मिलते मिलते यहाँ तक मिल गए, थोड़ा बीच बिचाळा सै। तू परदेसी मैं कुंवारी सूं, जरा दाल में काला सै। सारी दुनिया बंधी भरम से, किसने सांस सुखाळा सै। और मैं केसर की क्यारी सूं, मेरा कोई भी नहीं रुखाळा सै। मांगे राम जाणगी चौकस, सूनी खूद चरेगा। अर मेरे पेट से लड़का हो, हथनापुर राज करेगा। राजा का और शकुंतला का मिलन हो जाता है और गांधर्व विवाह हो जाता है। शादी कर करके राजा चले जाते हैं अपने हाथ का अंगूठा ना दे करके। और तेरा जी चाहे जब भी हस्तिनापुर में आ जाना, तेरे लिए खुले किवाड़ मिलेंगे। 3 साल 29 दिन के बाद में एक लड़का पैदा हुआ, ऋषि को नाम उसका रख दिया सर्पदमन। भारत नाम बहुत घणे दिन में जाकर पकता है। सर्पदमन ऋषि को नाम रखा, जिसको भारत भी कहते हैं। अब वो लड़का 6 साल का हो जाता है। ऋषि कहते हैं कि बेटी, ये गोल गपोल है, पिंडली सतोल है, गिरवा के अंदर तीन रेखाएं पड़ी हुई हैं। ये लड़का ऐसा राजा बनेगा जिसके नाम से ये देश ही पुकारा जाएगा। आप इसको लेकर के और जाओ हस्तिनापुर में ले जाओ और ये राजा बनेगा। उसको लेकर के चल दी। रस्ते में आकर के बीच में एक थोड़ा मैटर और था, अगर वो दुर्वासा ऋषि आ जाते हैं, उसको श्राप दे करके चले जाते हैं, जाओ जिस लगन में बैठी है, ये तेरा कार्य पूरा नहीं होगा। माफी मांग सांग कर कहा कि जाओ, काम तो बनेगा, कुछ देर में बनेगा। वह पंचरिया है थी, कहने लगे, बेटे भरत, कहा मेरे को प्यास लगी हुई है कि माँ सामने रमणीक स्थान है, आप जाकर के पानी पीजिए। जब पानी पीने के लिए गई, तो मर्दाने हाथ का अंगुष्ठाना था, खड़क दे लिकड़ गया, मच्छी को ग्रहण कर लिया। उदास होकर के पुत्र के पास आती है, कहने लगी, बेटा, जो I card था, अपना आइडेंटिटी कार्ड था, जो पता था ना, वो सारा है गया। भाई तेरा पहचान, तेरा बाबू तेरा नहीं। माँ तो लिए सीमा भीतर बड़ लिए, देखेंगे जो कुछ होगा, कर्म में बीतेगी। वो वहां चले जाते हैं, और तो राजा के नाम से एकदम से क्रोधित हो जाता है। जब न्यू को इना के महाराज नमस्कार, चरण जी रहो, खुश रहो, आबाद रहो। ए लड़के, तेरा पिता है। जब उन्हें भारत ने न्यू को इन्हें पिताजी नमस्कार, तो एक तमाचा दिया मुंह के ऊपर। कहने लगी, महाराज कुछ नशा कर रहे हो? अगर राजों को तो राज का नशा होता है, इससे बड़ा नशा और होगा क्या? आप क्या समझ रही हो, राजा का संतान नहीं है? सब कहेगा मालिक तेरा लड़का हो जाए। दुख बताओ, तेरे को क्या दुख है? तेरी समस्या को सुनेंगे, उस दुख को हल करेंगे। या थोड़ा के सारे की कौड़ी भर के खड़ी हो जाती। नहीं, आप कौन हो? महाराज, मैं शकुंतला हूँ। मैं तू कण्व ऋषि के आश्रम में मिले थे, हमारा तुम्हारा गंधर्व ब्याह होया था, सारी ये बात ने भूल गया। कहने लगे, कितने दिन की बात होली? लगे, महाराज, होगी के नाम से 8-9 साल की बात। पहले 10-11 साल हुए मैं जंगल में नहीं गया। क्यों? और दुर्वासा का जो श्राप था ना, वो अड़्या होया था। कहने लगे, अच्छा। न्यू कहने लगी, वो समय याद दिलाऊं महाराज। अक आहो, मिलती बात रोज उस संग मिलती भी हो जा। भाई, यू इंसान खता का पुतला, गलती भी हो जा। इंसानों से गलती होती है और इंसान ही माफ करते हैं। आप बताइए। आज की मुलाकात। आड़े तो पाँच। हाँ, हाँ, गले का सब देख लिया करो, गाड़ी बजानी हो। हाँ, कली चढ़ी आऊंगी इसकी। ना, ऊपर तक। हाँ। नीचे भी, ऊपर भी। आप उस समय को याद दिलाओ, हमारे याद आएगी तो हम मान जाएंगे आप मेरी रानी हो। शाबाश। और कण्व ऋषि के डेरे में म्हारा तेरा मेल होया था, याद भी होते छोटी कोठी में युद्ध आनंद खेले होया था। कण्व ऋषि के डेरे में म्हारा तेरा मेले होया था। याद रे याद छोटी सी कुटी में आनंद खेले होया था। आप तो बहुत कुछ कह रहे थे कोठी के अंदर, जब हमारी शादी हुई, आपको गंधर्व ब्याह किया, कितने वादे किए थे, क्या कुछ भी नहीं? चार और ऊपर ले। मेरे दिमाग में कमी तो नहीं आ रही है? ले रख रहे हैं ऊपर से। मैं तो बता रहा हूँ। मेरे आगे न्यू कह था, ना नखरे नाज करूंगा, और जिंदगी भर तक भूलूं कोन्या, जो मैं आनंद याद करूंगा रे। आनंद याद करूंगा। और तेरे पुत्र के सिर के ऊपर अपने ताज धरूंगा। जो त्रियुग दे लड़का हो, उसने युवराज करूंगा। मैं याद करूंगा। और नेम करया श्री गंगे का, जल ठंडा जल होया था। याद भी होते छोटी सी कुटी में आनंद खेल हुआ था। तेरे में म्हारा तेरा मेल हुआ था। याद भी होते छोटी सी कुटी में आनंद खेल हुआ था। और संविधान जाणने पे तेरे कुछ भी याद नहीं से, और भरी सभा में तू क्यूकर नटे, ये मेरी औलाद नहीं। ओ, मेरी औलाद नहीं से। और मेरी यार का पापी तेरे गल पायत का दे नहीं से। और मर्द कूद जा, तेरे सो खाई, यत भी आजाद नहीं से। आजाद नहीं से। इश्क के कारण, और इश्क के कारण और ब्रह्मा जी सब राया में होया था। और याद भी होता है छोटी सी कुटी में राम खेले हुआ था। ओ तेरे म्हारा तेरा मेल हुआ था। याद भी होते छोटी सी कुटी में आनंद खेले हुआ था। क्या बात है रमेश, बहुत है। और सतनस्त बता सबसे मानस अनुरागी हो सै, जाण बूझ बुरे कर्म करे, ओ तो नरक का भागी हो सै। और सतलोक और मृतलोक में ओ ते कुल काय ढागी हो सै। देख्या धर्मराज की नजर आगे में, ओ ते माणस भागी हो सै। माणस भागी हो सै। और 3 बरस के और 3 बरस के पाछे यो तेरे वंश की बेल हो। याद भी होते छोटी सी कुटी में आनंद खेले हुआ था। कण्व ऋषि के डेरे ऊपर पर तेरा मेले हुआ था। याद भी होते छोटी सी कुटी में पर तेरा मेल हुआ था। वो देख रहा था, वो इस बात का गवाह है। अब जो हमारी तेरी शादी हुई, जो गंधर्व आया, कहा, महाराज, इतनी चीज साची है, इतने साक्षी हैं, इतने गवाह दे सकते हैं, जो उसी में बताऊंगी। चार, अच्छे। और ना नीति मनु स्मृति, और मनु स्मृति। ये तो सभी देवता लगे हैं और म्हारे तेरे बचन हुए थे और सभी मनुष्य जोड़े कहते हैं। सभी मनुष्य जोड़े और आगे थे। और पृथ्वी जल आकाश वायु अग्नि और पांच समंदर बचे, सूर्य चंद्रमा दिन और रात्रि, ये तो सात मनुष्य की रचे। सात मनुष्य हो लगे। और मंगेराम, मंगेराम इसा चाला, बता किस दिए गल होया था। याद भी होता है छोटी सी कुटी में आनंद खेले होया था।